Shani Shanti Sadhana. Shani is Dharmatma and he is a strict taskmaster, all powerful and supreme. He can only be appeased by surrender and devotion. If Shani is pacified, he can uplift you to unlimited heights. The all-powerful Konastha symbol and the vibrating Shani Krupa Stotram, followed by the Dandanatha Shani Pancha Namavali, Shani Shanti Sadhana. Mitraya Namaha. Thank you for being in the Energy Circles. Welcome to Energy Circles VSP 1080 channel. Shani Shanti Sadhana with Konastha Mudra Chihana. Experience the miracle of this amazing Shani Shanti Sadhana, which has to be done for 19 days, starting with Saturday, or can be done on 19 Saturdays, or you can choose to do it as long as you wish to do. Shani Shanti Sadhana. Draw the Gola Yantra with the Konastha Mudra Chihna, given beside upon the floor with rice powder or black gingerly till. Or you can make a sketch of it upon white paper with black marker and light a sesame oil lamp upon the 8 number marked triangle. Use this symbol to clear away all the doshas of Shani. Though wearing black or blue colored dress is very effective, it is not mandatory. Avoid using foul language, no other restrictions required. Sit facing east and listen to the chanting, or you may choose to chant it too. Chant once or thrice the highly powerful Shani Krupa Stotram, followed by the 19 times chanting of the Dandanatha Shani Pancha Namavali. Do it with faith, surrender and devotion. Shani Shanti Sadhana. Shani Krupa Stotram. अपार कृपाकर घना भरणधर अशेष जनवंद्य प्रभाकर सुतम व्यथा व्याधि क्षुधा क्रोध शोक पीड़ाहरम विशेष फल प्रदशनीश्चर कीर्तनम भब्रुरूपधर कोण संस्थितमाश्रितम नित्य योग स्थित धर्म मार्ग प्रियमपश्रिधम गर्वहरण परायण खंड तपोनिधिम शुष्कोदर शनीश्वरमनंत निष्ठागरिष्ठम मायामयमिदं जगत्सूत्रोपदेशम कालहेतुं कालरुद्रं वैराग्य शासकं सन्मार्गदर्शन सत्संस्कार बोधशनेश्चरं शांतिकरं भ्रांतिहरं शरणु मृत्युंजयम् अपार कृपाकर घना भरणधर अशेष जनवंद्य प्रभाकर सुतम व्यथा व्याधि क्षुधा क्रोध शोक पीड़ाहरम विशेष फल प्रदशनीश्चर कीर्तनम भब्रुरूपधर कोण संस्थितमाश्रितम नित्य योग स्थित धर्म मार्ग प्रियमपश्रिधम गर्वहरण परायण खंड तपोनिधिम शुष्कोदर शनीश्वरमनंत निष्ठागरिष्ठम मायामयमिदं जगत्सूत्रोपदेशम कालहेतुं कालरुद्रं वैराग्य शासकं सन्मार्गदर्शन सत्संस्कार बोधशनेश्चरं शांतिकरं भ्रांतिहरं शरणु मृत्युंजयम् अपार कृपाकर घना भरणधर अशेष जनवंद्य प्रभाकर सुतम व्यथा व्याधि क्षुधा क्रोध शोक पीड़ाहरम विशेष फल प्रदशनीश्चर कीर्तनम भब्रुरूपधर कोण संस्थितमाश्रितम नित्य योग स्थित धर्म मार्ग प्रियमपश्रिधम
गर्वहरणपरायण खण्डतपोनिधिं शुष्कोदरशनीश्वरमनन्तनिष्ठागरिष्ठं मायामयमिदं जगत्सूत्रोपदेशं कालहेतुं कालरुद्रं वैराग्यशासकं सन्मार्गदर्शन सत्संस्कारबोधशनैश्चरं शान्तिकरं भ्रान्तिहरं शरणुमृत्युञ्जयम्। దండనాథ శని పంచనామావళి। ఓం గృధ్రవాహాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం కోణసంస్థాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం వరభీతిహరాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం దండనాథాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం మృత్యుంజయాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం గృధ్రవాహాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం కోణసంస్థాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం వరభీతిహరాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం దండనాథాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం మృత్యుంజయాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం గృధ్రవాహాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం కోణసంస్థాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం వరభీతిహరాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం దండనాథాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం మృత్యుంజయాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం గృధ్రవాహాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం కోణసంస్థాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం వరభీతిహరాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం దండనాథాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం మృత్యుంజయాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం గృధ్రవాహాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం కోణసంస్థాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం వరభీతిహరాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం దండనాథాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం మృత్యుంజయాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం గృధ్రవాహాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం కోణసంస్థాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం వరభీతిహరాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం దండనాథాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం మృత్యుంజయాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం గృధ్రవాహాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం కోణసంస్థాయ శనైశ్చరాయ నమః। ఓం వరభీతిహరాయ శనైశ్చరాయ నమః।
ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय
शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः। ॐ गृध्रवाहाय शनैश्चराय नमः। ॐ कोणसंस्थाय शनैश्चराय नमः। ॐ वरभीतिहराय शनैश्चराय नमः। ॐ दण्डनाथाय शनैश्चराय नमः। ॐ मृत्युञ्जयाय शनैश्चराय नमः।